जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहले। सुमिरन दीप जलाई के, धरूं हृदय में ध्यान। शरण पड़ के लाज रखो, हे मेरे श्री राम, हे मेरे श्री राम। परम श्रद्धेय मानस प्रेमी अनुरागी देवी स्वरूप मोर महतारी मन के श्री चरण कमल में, देवतुल्य मोर पिता मन के श्री चरण कमल में, ये नान्हे नान्हे लइका मन के डहर ले, माँ शारदा मानस परिवार ग्राम मोदी के डहर ले आप सबो के श्री चरण में सादर कोटि कोटि नमन हे, कोटि कोटि नमन हे। नौजवान साथी मन ला सादर जय जोहार, अउ नान्हे नान्हे बाल गोपाल लइका मन ला स्नेह अउ दुलार। आदरणीय निर्णायक गुरुदेव मन के श्री चरण कमल में कोटि कोटि प्रणाम ए। आयोजक समिति के जतेक भी सदस्यगण ए, भैया मन के चरण कमल में सादर प्रणाम। अउ ये मंच ला अपन गुरतुर गुरतुर वाणी से सजैया आदरणीय संचालक महोदय के श्री चरण कमल में सादर विनम्र प्रणाम, विनम्र प्रणाम। बहुत ही पावन सुअवसर, राम कथा सादर सुने और सुनाए के अवसर। तो आओ सर्वप्रथम माँ शारदा के वंदन करथन, तत्पश्चात आप सबो के बीच में राम कथा ला सादर परोसे के प्रयास करथन। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा बीच गोस्वामी तुलसीदास महाराज की जय। जय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी, नारायणी नमोस्तुते। मैया के सिरजे मोरे रैया रतनपुर, मोरे रैया रतनपुर वो देवी के सिरजे बंधाय। मैहर के सिरजे मोरे शारदा भवानी, मोरे शारदा भवानी वो सुमर सुमर जस गावंव हो। मैहर के सिरजे मोर शारदा भवानी वो सुमर सुमर जस गावंव हो। सुन कहि कलेसा मोर दिया ला नौ बाती दाई, जगमग जगमग बरे दिन राती। सुन सही कलेसा मोर दिया ला नौ बाती दाई, जगमग जगमग बरे दिन राती। सुन कहि कलेसा मोर दिया ला नौ बाती दाई, जगमग जगमग बरे दिन राती। सुन सही कलेसा मोर दिया ला नौ बाती दाई, जगमग जगमग बरे दिन राती। जिहाँ महामाया जी विराजे हो, जिहाँ महामाया जी विराजे हो। सुर सही 33 कोटि देवता विराजे दाई, जगमग जगमग बरे दिन राती। सुन सही कलेसा मोर दिया ला नौ बाती दाई, जगमग जगमग बरे दिन राती। जिहाँ महामाया जी विराजे हो, जिहाँ महामाया जी विराजे हो। सुर सही 33 कोटि देवता विराजे दाई, जगमग जगमग बरे दिन राती। सुन सही कलेसा मोर दिया ला नौ बाती दाई, जगमग जगमग बरे दिन राती। पहुड़िया तोर चरण पखरौं दाई, जगमग जगमग लागे, लागे, लागे। ऊंचे पहुड़िया तोर चरण पखरौं दाई, जगमग जगमग लागे, लागे, लागे। जे तोरे अंगना विराजे वो, निस दिन करे उजियारे, यारे, यारे। चंदा सूरुज तोरे अंगना विराजे वो, निस दिन करे उजियारे, यारे, यारे। हाँ, जिहाँ महामाया जी विराजे हो, जिहाँ महामाया जी विराजे हो। सुर सही 33 कोटि देवता विराजे दाई, जगमग जगमग बरे दिन राती। सुन सही कलेसा मोर दिया ला नौ बाती दाई, जगमग जगमग बरे दिन राती। कछारे वो, गंगा बोहावय इहाँ। धारे, धारे, धारे। नदिया के तीरे तीरे कतेली कछारे वो, गंगा बोहावय इहाँ। धारे, धारे, धारे। बइठे लंगूरी वो तोर चंवरे डोलावय दाई, धेनु बने हे रखवारी, वारी, वारी। बइठे लंगूरी वो तोर चंवरे डोलावय दाई, धेनु बने हे रखवारी, वारी, वारी। हाँ, जिहाँ महामाया जी विराजे हो, जिहाँ महामाया जी विराजे हो। सुरसही 33 कोटि देवता विराजे दाई, जगमगे जगमगे बरे दिन राती। सुरसही कलसा मुर दिया ला नौ बाती दाई, जगमगे जगमगे बरे दिन राती। हाँ, जिहाँ महामाया जी विराजे हो, जिहाँ महामाया जी विराजे हो। सुरसही 33 कोटि देवता विराजे दाई, जगमगे जगमगे बरे दिन राती। सुरसही कलसा मुर दिया ला नौ बाती दाई, जगमगे जगमगे बरे दिन राती। हाँ, जगमग जगमग बरे दिन राती। जगमगे जगमगे बरे दिन राती। हाँ, जगमगे जगमगे बरे दिन राती। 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 प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। श्री राम। श्री राम, श्री राम। हरि ओम। बोलिए लखन सिया रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। श्री तुलसी जी के चरण कमल बंदौं बारंबार। हाथ जोड़ के विनय करौं आओ अवध कुमार। कौशल्या के ललना आजा, गिरे थके के पीर। भगतन के भगवान भरोसो, दशरथ सुवन रघुवीर। श्री रामचरित मानस कथा कहो मति अनुसार। सादर सुनहो सुजन जन, मानव अति उपकार। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की जय। जयकारा अच्छा ठोस नहीं है। कोनो कवि बहुत बढ़िया बात कथे, भगवान के नाम में जयकारा बने ठोस होना चाहिए और जयकारा लगाए बर आदमी के मन में जोश होना चाहिए। लेवो तो एक बार जोर से जयकारा लगाओ। बोलो राजा रावण की। हाँ, ये ठीक बन जानी है। ई मुड़ा बैठे ना, तेकर से अपन अपन पड़ोसी के जय बोलाए चल लगथे। राजा रावण की जय बोलाए में का तकलीफ हे गा? भाई, बहुत राजा अच्छे ना। रामायण के अंदर में हे, धन आरती करे के बेर कोनो मन ह रावण का नाम ला निकाल देथा। रामायण के जइसे आरती करना हे, त भाई जी, रावण के हमन आरती नहीं करन, ओकर नाम जतका हे ततका निकाल दे, अइसे थोड़े होथे। नहीं होय ना, त ओकरो पूजा होथे ना। त जयकारा बोलाए में का तकलीफ हे, का दिक्कत हे, कथों गा? सज्जनों, एकर सेती तकलीफ हे, एकर सेती दुख हे कि कर्म के पूजा होथे। आदमी जब कर्म अच्छा करथे, आदमी के पूजा नहीं होय। अरे दुनिया में आदमी के पूजा होतिस त तोरो फोटो, मोरो फोटो घर घर यहाँ दतका, वो का कहिथे, पासपोर्ट साइज। अउ बड़े फोटो नहीं होही, पासपोर्ट साइज के हमर मन करा फोटो हे। काकर लइका अपन दाई ददा के फोटो निकाल के जियत आदमी के पूजा करे, तेला बतावत भला। नहीं होवय। हमर मन के कर्म ही सही नहीं हे गा। एकर सेती राजा रावण की जय कहे म आदमी मन तकलीफ रथे। ये बिचारी मन धोखा में जय बोला नहीं, जो राम के जय बोलावत कहिथे ना, वो राजा रावण के जय कहिथे। बाद में ओमन ला सुरता अइस होही त आखिरी सोई कहाँ कहाँ जय के करे रहे। लेकिन सज्जनों, वास्तव में मंजिल ला प्राप्त करना हे। जइसे कोनो आदमी खार में गंवा गे, भटक गे, रद्दा ल भुला गे, तो वो आदमी कहूँ रावण ला धर लेथे ना, तो वो रावण ह चाहे ए खेत होवय, वो खेत होवय, ये मेड़ होवय, वो मेड़ होवय, अइसे घुमावत घुमावत वो रावण ह लाही। लेकिन लाही कहाँ? त आदमी ल मंजिल तक के लान के छोड़थे। एला रावण कथे। खार के घलोक रावण कथे, अउ एहू ल रावण कथे। अरे राम ला नहीं धरे सकस, त रावण ला धर ले न भैया, तोर रद्दा मिल जाही गा। हाँ, लेकिन खार में भुलाए हे तब, अउ खार कोन हरे? ये संसार ही खार हे। त खार में भुलाए हे तेन आदमी कहूँ रावण ला धरबे ना, त नरवा ढोड़गा कुदावत कुदावत लानही, लेकिन तोला मंजिल में लानही। अउ कहूँ मंजिल में पहुंच गे तेन आदमी कहूँ रावण ला धर के खार कोती जाही, त खार में भटक जाही, खार में भुला जाही, रास्ता भटक जाही। यानी जेन आदमी परमात्मा के लगन में लग गे हे, वो आदमी कहूँ रावण ला धर लेही ना, त ओकर विनाश हो जाही, वो बिगड़ जाही। काबर रावण के आदत, रावण के चाल चलन सब्बो बिगड़ जाही। एक बेर मंदोदरी समझावत समझावत रावण ला हक खा गे। तें बार बार सीता ला जाके डरवाथस, चमकाथस, झचकाथस। एक काम कर ना महाराज, तोला कई प्रकार के रूप बनाए के तोर करा माया हे। रावण ला मंदोदरी कहिस, तोला कई प्रकार के रूप बनाए के माया हे, तें जानथस ओला। काबर सीता ला जब हरण करे बर गिस त साधु बन के नहीं गिस गा। तब मंदोदरी समझावे कि तें एक काम कर, तें ह राम के रूप ला बना ले, तब सीता करा जा, अउ ओला धोखा दे के लान ले। त रावण ह तेन किहिस, मंदोदरी, तें कहाथस तेन मंतर ल घलोक में ह उपयोग करके देख डरे हंव, लेकिन मोर दरी नहीं हो सके किहिस। काबर? मैं राम के जब रूप ल बनाहूं, त मोर कर्म ल घलो राम असन बनाए लगही। अउ राम कोन हे? राम कइसन हे? त एकई पत्नी व्रत वाला राम हरे। अउ दुनिया के आदमी ल ओहर महतारी के रूप में देखथे। त मैं एक दिन राम बन के देखेंव ना, त दुनिया के जतका भी नारी हे, तेन ल मोला महतारी बरोबर दिखय। त ओला नारी कइसे बनाए सकहूं? मंदोदरी कहे। एकर सेती मैं राम के अनुकरण नहीं करे सकंव, मैं रावण हंव त रावणेच रहूं। अउ वाजिब में बहुत झन आदमी मन हे तेन ह रावण ल समझाए के प्रयास करिस गा। सज्जनों, जेकर काम ह ओकरे दरी होथे। अउ कहिथे घलो कि परधन पत्थर जानि के अउ परतरी मातु समान, अरे इतने में हरि ना मिले तो तुलसीदास जुबान। रावण हे तेन ह कई प्रकार के ट्राई करिस तो आय, कई प्रकार के उपयोग करके देखिस, लेकिन काम हे तेन ह नहीं बनिस। अब भगवान राम के शांति दूत बन के अंगद जी महाराज हे तेन ह समझाए खातिर बर रावण के सभा में पहुंचे हे। त कइसे ढंग के पहुंचिस? त कवि मन हे तेन बताइस, जइसे जंगल में बिकट अकन जीव जंतु हे, कोलिहा, कुकुर, हिरन, एकर मन के बीच में जइसे शेर हे तेन बेधड़क जाथे, शेर ल कोनो प्रकार के डर नहीं रहय, वइसने रावण के सभा लगे रहय, वो सभा में अंगद जी महाराज हे तेन पहुंचिस, त एकदम शेर के बरोबर दहाड़ते हुए पहुंचिस। अउ रावण अउ अंगद दोनों झन के संवाद तेन होवत हे। सज्जनों, रामचरित मानस में मुख्यतः हम देखन त 15 ठन संवाद हे। पूरा शुरू से लेकर के आखिरी तक के 15 संवाद हे। तेमा के ये 13 नंबर के संवाद आय। 13 काबर? रावण घलो तेरा मेरा वाला ताय। एकर सेती 13वां नंबर में आय। त अंगद समझाए बर गिस तभो ले तेरा अइसे कि कहे, त वहू तेरा, त दोनों के दोनों तरेरा तरेरा होवय। वही संवाद कथे गा। अउ दू झन आदमी कहूं तरेरी तरेरा होवत हे, वही ले संवाद कथे। इकर मन के तरेरी तरेरा वाला गोठ बात हरे। देखो, पहली याज्ञवल्क्य भरद्वाज संवाद एक नंबर के, दूसरा में शिव पार्वती के संवाद, तीसरा में सीताराम के संवाद, चौथा में लक्ष्मण सुमित्रा संवाद, पांचवा में राम और भरद्वाज संवाद, छठवां में राम वाल्मीकि संवाद, सातवां में भरत और कौशल्या के संवाद, आठवां में भरत भरद्वाज के संवाद, और नौवां नंबर में राम भरत के संवाद, 10वां नंबर में हनुमान और जामवंत के बीच में संवाद, 11वां नंबर में सीता हनुमान के संवाद, 12वां नंबर में राम और हनुमान जी के संवाद, 13वां नंबर में अंगद और रावण के संवाद। ये 13 नंबर के संवाद आय। 14 नंबर ला देखन त गरुड़ और काग भुसुंडी के बीच में संवाद होहे, और 15 नंबर में काग भुसुंडी और लोमस के बीच संवाद होहे। ये 15 ठन रामचरित मानस में संवाद हे। ये 13वां नंबर के संवाद आपके बीच में सादर समर्पित हे। बीच सभा में, रावण के बीच सभा में अंगद हे तेन अपन पांव जमाए हे। अउ सब राक्षस मन हे तेन ह दौड़ दौड़ के, दौड़ दौड़ के अंगद के पांव ल धर के उठाए के प्रयास करत हे। त अंगद ल अइसे लागे जनो मनो कोनो ह अइसे खजवावत, तेन मेला खजवावत का कहे बरोबर लागे ओला, कोई ज्यादा खास नहीं लगे, काबर ओकर पांव तेन जमे रहे। अब कइसे जमे, काबर जमे, एला चलो एक भजन के पश्चात देखबन। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। मेरी नैया तेरे हवाले, दूजा ना कोई और प्रभु मेरे, आके नैया पार लगा दे। सांझ सवेरे होठों पे मेरे, तेरा ही बस नाम प्रभु मेरे, आके नैया पार लगा दे। प्रभु मेरे, आके नैया पार लगा दे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे, छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे। जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे। छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे, छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे। जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे। छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे, छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे। जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे। जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे। ये भुइयां के माटी मा मिल जाबे रे। भइया झन कर तैं हा गुमान, प्रभु भजन ला गा ले संगी, आही तोरे काम। माटी के तोर दौलत भइया झन कर गर्व गुमान, प्रभु भजन ला गा ले संगी, आही तोरे काम। जग के रचइया भइया ले जाही तोला रे, हो जाही माटी भइया ये तोरे चोला रे। जग के रचइया भइया ले जाही तोला रे, हो जाही माटी म जी ये तोरे चोला रे। माटी के तोर चोला गा भइया झन कर तैं हा गुमान, प्रभु भजन ला गा ले रे संगी, आही तोरे काम। माटी के तोर चोला रे भइया झन कर गर्व गुमान, प्रभु भजन ला गा ले संगी, आही तोरे काम। धन अउ दौलत रे माल खजाना, हावय तोला छोड़ के जाना। धन अउ दौलत रे माल खजाना, हावय तोला छोड़ के जाना। ये कंचन काया तोर घुर जाही रे, ये कंचन काया तोर घुर जाही रे। जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे। छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे, छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे। जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे। ये नर तन के चोला गा भइया झन कर तैं हा गुमान, एक दिन तोला जाय ल पड़ही उड़ के प्रभु के धाम। ये नर तन के चोला गा भइया झन कर गर्व गुमान, एक दिन तोला जाय ल पड़ही उड़ के प्रभु के धाम। जग के रचइया भइया ले जाही तोला रे, हो जाही माटी भइया ये तोरे चोला रे। जग के रचइया भइया ले जाही तोला रे, हो जाही माटी म जी ये तोरे चोला रे। ये नर तन के चोला गा भइया झन कर तैं हा गुमान, एक दिन तोला जाय ल पड़ही उड़ के प्रभु के धाम। ये नर तन के चोला गा भइया झन कर गर्व गुमान, एक दिन तोला जाय ल पड़ही उड़ के प्रभु के धाम। धन अउ दौलत रे माल खजाना, हावय तोला छोड़ के जाना। धन अउ दौलत रे माल खजाना, हावय तोला छोड़ के जाना। ये कंचन काया तोर घुर जाही रे, ये कंचन काया तोर घुर जाही रे। जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे। छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे, छोड़ के ये जिनगी ला कहाँ जाबे रे। जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे, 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 जहाँ भी जाबे संग मा माया पाबे रे। से बोलो राजा रामचंद्र की जय। भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भाग। कोटि विघ्न ते संत कर, मन जिमि निति न त्याग। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। रावण अउ अंगद दोनों झन के बीच में बिकट बेरा ले संवाद होइस, बहुत बेरा ले संवाद होइस। रावण ल कई तर्क लगा करके अंगद जी महाराज हे तेन समझाए के प्रयास करिस, लेकिन रावण हे तेन अभिमान के वश होकर के नहीं मानिस। दोनों झन में बाते बात में बात हे तेन ह बाढ़ गे। बात ही बात ही बनि परे, बात ही बात न साय, बात ही आदि ही दीप भव, बात ही अंत बताय। संत मन कथे, बाते बात में बात हे तेन ह वाजिब में बाढ़ जाथे। वइसने रावण अउ अंगद दोनों झन के बीच में बात बात में, बात बात में बात हे तेन ह बाढ़ गे। अउ कहिथे घलो, बात बात में बात बाढ़े अउ पानी में बाढ़े धान। बात बात में बात बाढ़े, पानी में बाढ़े धान, तेल फूल में लइका बाढ़े, खिनवा में बाढ़े कान कथे। मनमाने गरू खिनवा ल पहिन लिही, कान नहीं बाढ़ही गा? तो बाते बात में रावण अउ अंगद दोनों झन के बीच में बात हे तेन ह बाढ़ गे। अंगद हे तेन हर विचार करके देखिस, तोर दल में कोनो ह ताकतवर नहीं हे, ताकतवर नहीं हे कहिके कहिथस रावण, त तोर दल में कतका अकन ताकतवर हे तेला देखा कहिके कहे। त ले न मैं देखावत हंव, अइसे कहिके कहे। रावण किहिस ले न मैं देखावत हंव, त कइसे देखाबे? कहीं मोदगा ल उठा के देखाही का? त कहीं पथरा ल उठा के देखाही। अंगद हे तेन किहिस, देख, तोर बीच सभा में मैं अपन पांव ल जमावत हंव, अउ मोर पांव ल कोनो उठा दिही, तब मैं ह लौट जाहूं। जौं मम चरण सकसि, जौं मम चरण सकसि सठ टारी, फिरही राम सीता मैं हारी। ए भैया, रावण के सभा लगे रहय, दरबार लगे रहय, चारों कोती बड़े-बड़े राक्षस मन, बड़े-बड़े भुजा वाला मन, बड़े-बड़े ताकत वाला मन, बड़े-बड़े मेछा वाला मन बइठे रहय। अंगद हे तेन बीच सभा में अपन पांव ल, डेरी पांव ल जमा दिस कथे। डेरी पांव ल तो उठा के देख, अइसे नहीं कथे आदमी का। वइसने अंगद हे तेन ह डेरी पांव ल जमा दिस, अउ डेरी पांव ल जमइस, तहन सब के सब अड़बड़ प्रयास करिस, लेकिन अंगद के पांव हे तेन ह उठने वाला नहीं हे। एक झन आदमी हे तेन, सब झन उठा लिस, उठाए के बाद में सब कोई हार के बइठ गे। एक झन आदमी चुप्पेचाप जाके अंगद ल पूछथे, कस अंगद, ते एक ठन बात केहे, तेला पूछों कथे। बाद में अंगद कथे, हाँ पूछ ना, का बात हे तेला पूछ। तो आदमी अंगद के कान में चुपचाप जा का पूछत रहय, ते एक ठन बात केहे हस, जौं मम चरण सकसि सठ टारी, अउ फिरही राम सीता मैं हारी, अइसे कहिके केहे तेन बात सही का कथे। त अंगद कथे, का तोला मोला लबारी बरोबर लागथे, मैं जेन गोठियावत हंव तेन ह? नहीं गा, मोला ते झूठ बोलत कहिके कहिथस का? एकदम अकाट्य अउ सत्य बात हे। अउ मान ले नहीं उठे ते नहीं उठे, अउ कोनो उठा देतिस तब कइसे होतिस? राम ह लौट जतिस, अउ ते सीता ल हार के चल देते ना। त अंगद ह तेन कथे, अरे वइसने थोड़े केहे हंव पागल, तब कइसे केहे जी? फिरही राम सीता मैं हारी, अइसे केहे हंव कथे। हाँ, उहिच ल महूं कहत हंव। राम फिर जतिस त ते सीता ल हार के चल देते ना। अरे वइसना नहीं केहे, ते शब्द सब समझेच नहीं हस कहे। त ले समझा के देख कहे। फिरही राम सीता मैं हारी केहे हंव कहे। बात कहाँ ल कहाँ पलट के देख ले। फिरही राम सीता, राम सीता मन फिर जही, अउ मैं हार गेंव, अइसे केहे हंव। वो आदमी कथे, या भारी दिमाग हे एकर करा जी। तहन वो तुरंत लहुट के भाग गे। टार ददा, हम एकर करा नहीं सकन के। सज्जनों, वास्तव में बाबा गोस्वामी जी महाराज तेन बताइस कि भूमि न छाड़त कपि चरण, देखत रिपु मद भाग। कतको उठाए के प्रयास करिस, जइसे 10,000 राजा हर धनुष ल उठाए के प्रयास करिस, तइसने सब राक्षस मन पहिली एक एक करके, एक एक करके, एक एक करके उठाइस, अउ नहीं सकिस ना, त सब के सब एके बेर जा अंगद के पांव धर ले। अब बोल, तिल भर नहीं उठाए सकिस। कइसे नहीं उठाए सकिस? तब बताइस, कोटि विघ्न ते संत कर, मन जिमि नीति न त्याग। करोड़ों विघ्न आ जही, करोड़ों आपत्ति आ जही, तभो संत के मन हे तेन ह कभी विचलित नइ होवय। बस वइसने अंगद के चरण ह करोड़ों आदमी उठावत हे, तब ले अंगद के पाँव हे ते नइ उठत हे। अउ सही म रावण कर नानमुन ताकत वाला थोड़े आदमी रहिस गा, एक एक झन ह अकेला विश्व विजेता बन जाय, ततका बड़ बड़ आदमी रहिस हे। दे लइका मन ले एक ठन फुटबॉल दे दे, उन खेलही दे मेरे। एती ओती दौड़थे, मोरो आँखी एती ओती नाचे धर लेथे। तेकर ले एक ठन फुटबॉल दे देते हो कि ये दे, अइसे खेलत रहे। बोल सियावर रामचंद्र की जय। कति मेर आय रहेंव तेने भुला गे। अइसे तो होथे। तो सज्जनों, अंगद जी महाराज अपन पाँव ल जमाए हे अउ पाँव ल जमा करके अंगद जी ते, हाँ, रावण के सभा में नानमुन ताकतवर तो नइ रहिस हे, अइसे कथंव गा, एक एक झन ह पूरा विश्व विजेता बन जाय, अइसने अइसने रावण कर योद्धा रहिस, लेकिन अंगद के पाँव ल कोनो नइ उठाय सकिस। कुमुख अकंपन कुली सरद धूमकेतु अतिकाय, अउ एक एक जग जीत सके अइसन सुभट निकाय। अकेला एक एक झन ह पूरा दुनिया ल जीत लय, अइसन अइसन निशाचर मन ल खवा पिया के रावण रखे रहिस हे। हम नइ कहत हन भई, सब लीला मन में देखाथे, तेन ल कहत हन, खवाथे पियाथे तेकर बात। अइसे अइसे निशाचर ओकर करा रहिस रावण करा। त रावण ल आतंकवाद कहिबो त कोई गलती थोड़े हो जाही। देख फेर दे मेर खड़े सुनत हे। रावण ई मेर खड़े हे। रावण ल आतंकवाद कहे में कोई गलती नइ हे। तीन ठन वाद होथे, एक ल आतंकवाद कथे, एक ल नक्सलवाद कथे, अउ एक ल उग्रवाद कथे। ये तीन ठन वाद होथे। त आतंकवाद कोन ल कथे? जेन ल पूरा दुनिया ह डर्रावय, अउ पूरा दुनिया ल जेन हला के रख दे, उही ल आतंकवाद कथे गा। जइसे बिन लादेन, अब मर गे धन जियत ते भइया हम ला कहूँ सुन पाही ते जउहाँ रख। बिन लादेन पूरा दुनिया ल हला डरे रहिस गा, ओला आतंकवाद कहय। त जेन पूरा दुनिया ल हलावय, पूरा दुनिया जेन ल डर्रावय, तेला आतंकवाद कथे। ओकर बाद होथे नक्सलवाद। त नक्सलवाद के कैटेगरी, ओकर क्षमता कहाँ तक हे? त वो ह एक क्षेत्र तक के रथे। जेन एक क्षेत्र ल हला दे, जेकर नाम ल सुन के क्षेत्रवासी मन डर्रावय, ओला नक्सलवाद कथे। जइसे चंदन तस्कर वीरप्पन रहिस, बड़े-बड़े मेछा वाला गा। अब वो मर गे, तेकर सेती हम ओकर नाम लेवत हन, नहीं तो हो सकतिस तो सुन पातिस तो हमरे ऊपर गोली उली बरसा देतिस। माने एक क्षेत्र ला जेन ह डरवा दे, अउ जेन ल डर्रावय, ओला नक्सलवाद कथे। अउ एक ठन अउ वाद बाँचे तीसरा नंबर के, ओला उग्रवाद कथे। त जेन पूरा गांव ल हला दे, जेन ह पूरा गांव ल डरवा दबा के रखे रहय, ओला उग्रवाद कथे। 5:30 बजे के बाद में उग्रवाद मन के सब शुरू हो जाथे। उही ल तो उग्रवाद कथे, कहाँ खोजे बर जाथे। त रावण कर अइसने अइसने तीनों वाद रहिस हे, आतंकवाद, उग्रवाद, नक्सलवाद। रावण तो खुद आतंकवाद हे। अब नक्सलवाद कोन हरे? त खर दूषण त्रिसरा, ये मन एरिया में रहिस हे, ये मन ह नक्सलवाद हे। अउ उग्रवाद मन ओकर घर में कतका करिस हे, तेन उही जाने भइया, हमला का करना हे, वो जाने, ओकर काम जाने। लेकिन जेन बात ह निकल गे, तेन हम गोठिया पारे। त रावण कर अइसे अइसे बड़े बड़े, कुमुख अकंपन कुली सरद धूमकेतु अतिकाय, एक एक जग जीत सके अइसे सुभट निकाय। अइसे बड़े बड़े निशाचर मन ते रावण के सभा में बइठे रहिस हे, लेकिन कोनो तिल भर नइ हटा सकिस। यहाँ तक के देवलोक के राजा इंद्र के विजेता मेघनाथ हे तेन ह उठा के देखिस, कोशिश करके देखिस, लेकिन तिल भर मेघनाथ के दरी घलो अंगद के पाँव हे तेन ह नइ उठिस। जइसे उदाहरण के रूप में बताई, कोटि विघ्न के आ जाने पर भी संत के हृदय कभी विचलित नहीं होते। ऐसे ही अंगद जी महाराज के जो पाँव हैं, चरण हैं, वे भूमि से तिल भर भी नहीं हिलते। सज्जनों, अंगद कोन ल कथे? जेकर अंग अंग ह भगवान के नाम से गदगद हे, उही ल अंगद कथे। आप सब झन अभी अंगद हो, काबर सबके मन हे तेन ह भगवान के नाम में गदगद हे, तेकर सेती मेर बइठे हो। लेवत देखथन काकर काकर मन गदगद हे, तेन ल जोर से ताली बजाही अउ भगवान के जयकारा लगाही, तेकर मन गदगद हे गा। अउ कहिथे घलो, राम कथा में काली बिल्ली भी उजली हो जाती है, राम कथा में काली बिल्ली भी उजली हो जाती है। और जो नहीं बजाते हैं राम के नाम पर ताली, उनके हाथों में खुजली हो जाती है। हाँ, बजावत हे, एक बार जयकारा लगावल जाए। बोल सियावर रामचंद्र की जय। अंगद जी महाराज की जय। चलिए, एक प्यारा सा भजन सुनिए, एकर पश्चात पुनः राम कथा में चर्चा करेंगे। तो एक दिन की जिक्र है, एक रात की कहानी। अंधे माता पिता के कारण सरवन भरने गया था पानी। तो तुमड़ी की आवाज सुनकर राजा दशरथ शब्द वेदी बाण छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे सरवन, जग से नाता तोड़ दिया। ये मोला निक लागे रामा, तुलसी के बानी हा तोर। ये मोला निक लागे रामा, लिखे कहानी हा तोर। मोला निक लागे रामा, तुलसी के बानी हा तोर। मोला निक लागे रामा, लिखे रामायण हा तोर। मोला निक लागे रामा, तुलसी के बानी हा तोर। मोला निक लागे रामा, लिखे रामायण हा तोर। मोला निक लागे रामा, तुलसी के बानी हा तोर। मोला निक लागे रामा, लिखे रामायण हा तोर। मोला निक लागे रामा, तुलसी के बानी हा तोर। मोला निक लागे रामा, लिखे रामायण हा तोर। तुलसी के बानी हा तोर, लिखे रामायण हा तोर। तुलसी के बानी हा तोर, लिखे रामायण हा तोर। मोला निक लागे रामा, तुलसी के बानी हा तोर। मोला निक लागे रामा, लिखे रामायण हा तोर। एक झन राजा अउ तीन झन रानी, अवधपुर में तैं आए रामा, ये लेके अवतारी। ए मोला निक लागे रामा, तुलसी के बानी हा तोर। मोला निक लागे रामा, लिखे रामायण हा तोर। मोला निक लागे रामा, तुलसी के बानी हा तोर। मोला निक लागे रामा, लिखे रामायण हा तोर। कहाँ ले तैं आए अउ कहाँ हे जाना, भाव भक्ति तैं कर ले अउ मुक्ति हे पाना। ए मोला निक लागे रामा, तुलसी के वाणी ह तो। मोला निक लागे रामा, लिखे रामायण ह तो। मोला निक लागे रामा, तुलसी के वाणी ह तो। मोला निक लागे रामा, लिखे रामायण ह तो। बड़े बड़े ज्ञानी ऋषि मन तरना, आना डुबकी तैं लगा ले, ये मानस गंगा में ना। मोला निक लागे रामा, तुलसी के वाणी ह तो। मोला निक लागे रामा, लिखे रामायण ह तो। मोला निक लागे रामा, तुलसी के वाणी ह तो। मोला निक लागे रामा, लिखे रामायण ह तो। तुलसी के वाणी ह तो, लिखे रामायण ह तो। तुलसी के वाणी ह तो, लिखे रामायण ह तो। मोला निक लागे रामा, तुलसी के वाणी ह तो। मोला निक लागे रामा, लिखे रामायण ह तो। मोला निक लागे रामा, तुलसी के वाणी ह तो। मोला निक लागे रामा, लिखे रामायण ह तो। मोला निक लागे रामा, तुलसी के वाणी ह तो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। कपि बल देखि बिकल हिय हारे, उठा आप कपि के पर चारे। अंगद जी के बल ल देख करके जतका भी ओ निशाचर हे, ओमन सब हृदय में हार गे, सब अपन आप में हार मान ली। सज्जनों, एमे भाव बहुत सुंदर हे। अंगद जी के पांव ह नहीं उठत, तेकर कारण का हे? एक तो भगवान के प्रताप हे अउ धरती माता के आशीर्वाद हे, दोनों चीज हे। धरती माता हे तेन अंगद के पांव ल जोर से धरे हे, उठबे मत करे। काबर? एमे मोर बेटी के इज्जत दांव में लगे हे। और वास्तव में कोई भी माता हे तेन अपन बेटी के इज्जत ल दांव में लगाए बर तैयार नहीं रहय। धनुष जब टोरे के बेरा होई, धनुष ल जब उठाए के बेरा होई, त एक एक करके 10 राजा, 10 सहस वीर एकहि बारा, लगे उठावन टरे नहीं टारा। एकर कारण का हे, धनुष नहीं उठिस तेकर? उहू जगह में धरती माता हे तेन ह किड़किड़ा के धरे रिहिसे, ये धनुष उठबे मत करे। माँ धरती हे तेन धरे रिहिसे, काबर? अरे धरती माता ह सीता के महतारी हे, अउ मोर दमांद ह अभी तक के आए नहीं हे, माने भगवान राम हे तेन अभी तक के उठे नहीं हे। जतका राजा मन हे तेन उठा के बैठ गए, तब गुरुदेव के आशीर्वाद प्राप्त करके भगवान राम हे तेन आइस, अउ जइसने आइस तहन धरती माता हे तेन धनुष ल छोड़ दिस। अरे, ओला धरे कोन रिहिस गा? त माता धरती तेन धरे रिहिस हे, एकर सेती ओ धनुष नहीं उठत रिहिस हे। अउ भगवान राम आइस तहन धरती माता तेन छोड़ दिस, अउ छोड़िस तहन धनुष उठ गे, उठ के पट ले टूट गे। वो जुन्ना धनुष आय। ये धरती माता के आशीर्वाद हे, धरती माता के प्रताप हे। बस इहू जगह में उही भाव हे। धरती माता हे तेन अंगद जी महाराज के पांव ल किड़किड़ा धरे हे, ये उठबे मत करे। अउ सही में ककरो दरी नहीं उठिस, काबर नहीं उठिस? त एहू जगह में माता सीता के इज्जत तेन दांव में लगे हे। काबर अंगद कहि दे हे ना, फिरही राम सीता मैं हारी, अउ हो सकथे सीता ल कहूं हार दिस तब, मान लो उठ जही अउ सीता ल कहूं हार दिस तब, त गड़बड़ हो जही। तो माँ धरती हे तेन अंगद के पांव ल किड़किड़ा धरे हे, एकर सेती अंगद के पांव तेन ह नहीं उठे। कपि बल देखि सकल हिय हारे। अब एक ओती साधारण दृष्टि से देखने वाला मन हे तेन ह, अंगद जी के बल हे तेन भारी हे, अइसे समझ करके ओमन अपन अपन हृदय में हार गे अउ हार करके उठा आप कपि के पर चारे। सब झन ला जब हारे देखिस, हार मान गे कि जानी तो रावण हे, तेन अपन सभा में बइठे रहय, जइसे हमन अब्बड़ ऊंच में बइठे हन, तइसने हमन ला रावण मान लो। अइसने रावण हे, तेन उठ के फेर खाल्हे में पहुंचिस, अउ खाल्हे में जा करके सब झन ला पहिली मनमाने देख देख के गारी दिस, भाई रे तुमन खाएच पिए भर के हरव, ककरो में एको कनी बल नहीं, ताकत नहीं। अरे एक ठन बानर के तुमन पांव नहीं उठाए सकत हो, का काम के? कल ले मैं सब चीज ल बंद करा दूं कि। आधा झन मन डर्रा के, काय सब चीज ल बंद करा देबो कहत रावण हर भैया के। तो वास्तव में रावण हे तेन उठिस, अउ रावण ह उठ करके अंगद जी महाराज के पांव ल छुए के प्रयास करिस, पांव ल उठाए बर ओला छुए के प्रयास करिस। गहत चरन कह बालि कुमारा, अउ मम पद गहे न तोर उबारा। अंगद जी महाराज तेन किहिस, अरे जइसे ते मोर पांव छुए बर आए हवस, वइसने भगवान के पांव ल जा करके छू ले, तोर कल्याण हो जही, तोर परिवार के उबार हो जही, तोर उद्धार हो जही। भगवान हे तेन दया निधान हे, करुणा निधान हे, वो निश्चित रूप से तोर जतका भी पाप हे, वो पाप ला ओह क्षमा कर दिही। और वास्तव में दिन के बाद ढलने वाले जो समय है उसे हम शाम कहते हैं। दिन के बाद ढलने वाले जो समय है उसे हम शाम कहते हैं। मिल जाए किसी के हाथों का खत उसे हम पैगाम कहते हैं। अरे चढ़कर जो उतर जाए उसे हम जाम कहते हैं, पर किसी के दुख दर्द में काम आए उसे हम श्री राम कहते हैं, उसे हम श्री राम कहते हैं। इंसान अउ भगवान में अत्यंत अंतर हे गा। इंसान ह स्वार्थी होथे, भगवान ह परमार्थी होथे। इंसान हे तेन अधर्मी होथे, भगवान ह तेन धर्मी होथे। भगवान दूसर के कल्याण करने वाला होथे। एक ठन बहुत सुंदर शेर हे, चलते चलते जो बात को उगल दे उसे हम इंसान कहते हैं। अरे चलते चलते जो बात को उगल दे उसे हम इंसान कहते हैं, पर लाल रंग के खून को जो सफेद रंग के दूध में बदल दे उसे हम भगवान कहते हैं, उसे हम भगवान कहते हैं। एला भगवान, तो भगवान कोन ल कथे? पर के जेन उबार करे, दूसर के उद्धार करे, दूसर के कल्याण करे, उही ल भगवान कथे भैया। अरे ककरो मदद करे, प्यासा ला पानी पिलाए, भूखे ला भोजन कराए, अरे उही ला तो भगवान कथे। कोनो आदमी भूख प्यास में कहूँ तड़फत हे, ओला एक आध कौरा भोजन दे दे, नहीं थोड़ बहुत पानी पिया दे, तो आदमी कथे, आज ते मोर बर भगवान बरोबर अस जी कथे। तो सज्जनों, किसी के कल्याण करे, किसी का उद्धार करे, उसे हम भगवान कहते हैं, उसे हम भगवान कहते हैं। एकर सेती अंगद जी महाराज हे तेन रावण के दिशा ला परिवर्तन करे के प्रयास करिस, सुंदर दिशा निर्देश दिस, जइसे ते मोर पांव ल अभी छुए के प्रयास करत हस, बस अइसने जा करके परमात्मा के पांव ल जाके छू ले अउ त्राहि माम, त्राहि माम कहिके माफी मांग ले। निश्चित रूप से भगवान हे तोर पूरा तोर गलती ल क्षमा कर दिही, काबर वो क्षमा निधान हे, दया निधान हे, करुणा निधान हे। अइसे कह करके अंगद जी हे तेन ह रावण ल कहाथे। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। ला ला ला। पइसा नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा, अतके भरोसा मैं हा मांगव मयारू दीदी, आके मा ताली मैं हा मांगव मयारू दीदी, आके मा ताली मैं हा मांगव। पइसा नइ मांगव मैं हा, रुपया नइ मांगव मैं हा, पइसा नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा, अतके भरोसा मैं हा मांगव। मयारू दीदी, हाथे मा ताली मैं हा मांगव। मयारू दीदी, हाथे मा ताली मैं हा मांगव। मयारू भैया, हाथे मा ताली मैं हा मांगव। मयारू दीदी, हाथे मा ताली मैं हा मांगव। मयारू दीदी, हाथे मा ताली मैं हा मांगव। का लाल निशानी लहराएगा। भारत की सरजमीन पर अब एक ही नारा छाएगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय जय श्री राम। इस गांव का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। इस गांव का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय।